সময়টা যেতে বেড়ে চৌবাটে নেই যায় সেই বাটে চালিবাকু এ মଣିষ বাধ্য ହୁଏ। সময়টা যেতে বেড়ে চৌবাটে নেই যায় সেই বাটে চালিবাকু এ মଣିষ বাধ্য ହୁଏ। দোষী সজেই দেইছি হাসি ঝুলেই দেইছি দোষী সজেই দেইছি হাসি ঝুলেই দেইছি নিয়মর নাগ ভাষা কেতে কান্দি বুড়ে গৌর দাস কেতে কান্দি বুড়ে গৌর দাস কেতে কান্দি বুড়ে গৌর দাস কেতে কান্দি বুড়ে গৌর জয় জগন্নাথ। आज आम साप रेस्क्यू कर फेरला बेलू देखिलु जड़े असहाय वृद्ध लोक रोड उपर बसती आम आसी पहुँचलु पचारू आम कौन ये बस से किसी कहींपारे कहले मुझे खाई आम सब आणिक आइलु ये बसईकि गाधे पाधे दाढ़ी फाड़ी होता अबागिया देखा दाढ़ी फाड़ी कटाकटी कर गाधे पाधे खुआई पियाई आमर जो नना अच्छा समाज जोगियाला फोन कलु सी आसिक पहुँची नुआ वस्त्र किसी खाइबा देले कि दान देले एमती जे सब असहाय लोक सब बुलूँ समस्त अनुरोध समस्ते एमती साहाय्य कले भगवान आपणकर मंगल करेंगे। जय जगन्नाथ।